पूजा, कति गे रहे बेटी? ओ बाबूजी, मैं ह ना, ओ मोला, ओ ले, रहन दे, रहन दे, चल जा। कामनी, कुछु देखे तैं? का चीज ला? समय, समय कतका जल्दी पहा जाथे। ए जी, तुमन का कहत हव तेला बने फरी फरी गोठियावव, मोला कुछु समझ में नइ आवत हे। फेर मोला समझ में आवत हे। अइसे लागथे अभी कालीच के बात हे। हमर पूजा छुनुर छुनुर पैरी बजावत अंगना भर म खेलय। बाबूजी, बाबूजी कहिके मोर गोदी म चढ़ जावत रहिस हे। अउ आज? त आज का होगे? अरे कुछु नइ बही, कब पूजा नानकुन ले अतेक बड़ बाढ़ गिस, पता ही नइ चलिस। बेटी जात ला बाढ़त समय नइ लागे। तैं ठीक कहत हस। कामनी, सुन तो। कामनी, मैं एक बात सोचत हंव। अब हमन ला जल्दी से जल्दी पूजा बर कोनो सुग्घर अउ होनहार लड़का देखे बर पड़ही। बने कहत हव जी, हमर पूजा बर अइसन लइका देखहू, जउन ओला अपन आंखी के पलक में बइठार के रखे। हाँ, तैं देखबे, मैं अपन पूजा बर अइसे रिश्ता खोजहूं, जिहां हमर पूजा राज करही राज। पूजा, ए पूजा, पूजा। ए ले, मैं अतेक देर ले बुलावत हंव, अउ तैं इहां बइठे हस। का सोचत हस तैं ह? कुछु नहीं माँ, का सोचत हंव? सुनत तो हंव। अरे, कल तोला लड़का वाले मन देखे बर आत हें, अउ तैं मुंह उथारे बइठे हस। माँ, मोर बिहाव के अतेक का जल्दी हे तुमन ला? मैं पढ़ना चाहत हंव माँ। मैं समझत हंव बेटी, फेर अइसन रिश्ता भी तो बार-बार नइ आय ना। का बार-बार नइ आय माँ? का बार-बार नइ आय? मैं ये बिहाव नइ करहूं त मोर बर रिश्ता आय बर बंद हो जाही? तुमन समझव काबर नहीं माँ? मैं अभी बिहाव नइ करना चाहत हंव, मैं पढ़ना चाहत हंव माँ। माँ, का मैं आप मन बर बोझ बन गे हंव? तैं का कहत हस बेटी? अरे, बेटी तो वइसे भी पराया धन होथे। कोन माँ बाप नइ चाही कि ओखर बेटी के हाथ में मेहंदी लगे, ओखर सुग्घर घर बस जाए। बेटी के बिहा कर ओखर बिदा करना हर माँ बाप के सबसे बड़े जिम्मेदारी होथे। अउ वइसे भी हमन ये सब तोर भलाई के लिए ही करत हन बेटा। फेर माँ। देख बेटा, तोर बाबूजी राम नारायण जी से बात कर चुके हे, अउ वइसे भी तोर बाबूजी के बात ला हमन नइ काट सकन। रात बहुत हो चुके हे, सो जा, सुबह उठ के बहुत सारा तैयारी करना हे। आओ पांडे जी, आवा। पहुंचे में कोनो तकलीफ तो नहीं कोनो होइस? तकलीफ नहीं होइस दीनानाथ जी। आओ अजय बेटा। ये मोर बेटी पूजा हे, अउ ये ओखर सहेली सलोनी। पूजा बेटी, जा नाश्ता दे। बहुत बढ़िया दीनानाथ जी, हमला आपके बेटी पसंद हे। जौन संस्कार अउ सुंदरता हम अपन बहू में चाहे रहेन, वो सब गुण आपके बेटी में हे। बहन जी, अब हमर तरफ ले तो रिश्ता पक्का हे। अहो भाग्य हमर राम नारायण जी, आप जइसे सज्जन के यहाँ हमर बेटी बहू बन के जावत हे। आप शादी के तैयारी करव, जी। हम बारात लेके आवत हन। मोला ले चलो मास्टर जी, मोला ले चलो मास्टर जी। पूजा, ए पूजा, पूजा का होगे? तैं अइसे भागत काबर आवत हस? माँ बाबूजी ह मोर रिश्ता तय कर दे। मैं आपके मैं नहीं जी सकंव मास्टर जी। रिश्ता तय कर दे हे? फेर अतेक का जल्दी हे सरपंच जी ला बिहाव के? मैं तो आप ला बोले रहेंव ना कि आप मन जाके मोर बाबूजी ले बात कर लो। पूजा, तैं मोर बात ला समझे के कोशिश कर। मैं पहिली कुछु बन जांव, ओकर बाद सरपंच जी ले बात करहूं। कब? कब मास्टर जी, कब? मोर बिहाव हो जाही तब? पूजा, मोर हैसियत तोर बाबूजी के सामने कुछु नहीं हे। मोला समय चाही, नहीं तो सब का समझही, मैं तोर बाबूजी के रुतबा ला देख के तोर ले शादी कर लेंव। फेर मैं तो आपके हैसियत ला देख के प्यार नहीं करे रहेंव ना मास्टर जी। नहीं, नहीं, मैं तोर ले अभी बिहाव नहीं कर सकंव। मोला अभी अपन जिंदगी म कुछु बनना हे। कुछु बनना हे? वाह मास्टर जी वाह, मोला अपन प्यार के भांवर म डार के आप अपन भविष्य के सपना ला देखत हव। अच्छा ये तो बताओ, मैं कहाँ हंव आपके आंखी के सपना म? कहाँ हंव? पूजा, तैं मोर बात ला समझे के कोशिश नहीं करत हस। मैं सब समझ गेंव मास्टर जी, मैं सब समझ गेंव। पूजा।